आपण बंजारा भजनेर वाजार गाजार माई मार संत भारी आचो गावच। विचारा करण मारी याडी भेने बेटी मेरी सेवा भायार नामे पर बोल झमा सांगी दे। मालगाडी साल दियो लागा रे, गाडी ढिलो चालाच। मालगाडी साल दियो लागा रे, गाडी ढिलो चालाच। गाडीमा कुण बेटोच, गाडी ढिलो चालाच। गाडीमा कुण बेटोच, गाडी ढिलो चालाच। गाडीमा सेवा भाया बेटोच, गाडी ढिलो चालाच। गाडीमा सेवा भाया बेटोच, गाडी ढिलो चालाच। कतरा अद्भुत संगीत, कतरा अद्भुत जानपद आपणो, आपण संस्कृती कसेक छ। जे सारू अस संस्कृती छोड दे, अन कोई कोई लोक जको आपणे माई मतांतर वेरे छ बापू। येसु ख्रिस्तान धोरे दुसरं क्रिश्चियन धर्मान कन्वर्ट वेरे छ। तमन कोई मालम जाय, कोई भाई कती कुणसी तांडेर माई कती हो, येसु ख्रिस्तान धारो विया, अंधेरी ज्योति वे जाय रे। रे भगवान, छोरान साली सिखावो रे, वो तो राजा मंत्री बन जाय रे, वो तो राजा मंत्री बन जाय रे। हम एक आंदोलन कर रे छा, दारू हटावो, मार तांडो बचावो। सरकारेन मनवी छे, अरे दारू बचावो, तांडो बचावो, दारू हटावो, भगवान मती हटावो। दारूती घण लोक हाळ वेरे छे। जेर सारू गोर भाई, हम आतानी अतरा विचार हमार देरो छ, ई हमार जागृति करेरो छ। येन तम पंची लोक नाने मोटे से डाव साने विचार कर लेताणीन, अन हमार ये केणेन तम मातेम घाल लेताणीन, अन आंग आपण समाजेर बड़ायेर काम करा, अन वगट वेमा, मतरो वेमा, आंग जे सदाशिव आयोगेर बारेर माई, मिसला ती एक भारी एक आपणेन सतारे छ ठड़िया, ये मादिगा समाजवाळा, जेर वासु, असो काई आपणेन वगत आऊ जाया, असं आपण शंकर नायक बापू, आपण राजू नायक बापू, आपण रामू नायक बापू, असं से कोई तमन हाक मार दिने, घरे घरे माती एक एक माणस वेमा, घरे घरे माती जाताणीन होराटा करेन, प्रतिभटन करेन आपण तयार वे जाणो लागत आंगेर दनिया पर। जेर सारू आपण जको वगट वे जामा, अन आपण मतरेर माई रेमा कन केताणीन केता, मार वातेन अत विराम दोचु। सद्गुरु।